1, 2, 3, go! जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो तयार आसात 1, 2, 3, go! जोरान ताळी पिटा जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जोरान जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो ओ जाकेवा वेगी सकला ये आज हांव तुमच्या घरा येतलो कोणाच्या घरा आमच्या घरा कोणाच्या घरा जाकेवा म्हणा सांगता जाकेवा ओ जाकेवा वेगी सकला देऊन ये आज म्हाका तुमच्या घरी येवंक आसा 1, 2, 3, go! जोरान जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाके वाचलो कोडीन मटवतो रुमडीच्या त्या रुखात सोडून चेस पळून अशें जालो जाकेवा ओ जाकेवा वेगी सकला देऊन ये
आज म्हाका तुमच्या घरा येऊंक जाय 1 2 3 गो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो 1 2 3 गो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो जाके वाचलो कुडीन मोटवो तो रुमडीच्या त्या रुकार सोडून जेजू पळोवंक आशेतालो येस तुम्ही म्हणा एक पावटी सक्ता म्हणा आता आम्ही कोणी सिंग करीना तुम्ही म्हणा हंगाई तू बरे म्हणताय जोरान म्हण आता त्याच्या सांगता सक्ता म्हणया जाके वाचलो 1 2 3 स्टार्ट जाके वाचलो अंगण मुठवो तो रुमडीच्या त्या रुका सोडून जेजू करीन आशिता 3 4 जाके असलो कोडींत मोटवो तो रुमडीच्या त्या रोका सोड जेजू पळोवंक आशेतालो